क्रिस्त जन्म परब, प्रभात का मिस्सा यानी बिहान केर मिस्सा, दिसंबर महीना के 25 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल अध्याय 2 वचन संख्या 15 से 20। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। जे खन स्वर्गदूत मन चरवाहा मन से विदा होई के चल गलाए, से खन चरवाहा मन एक दूसरा के ई कहलाए, चला हमरे बेतलेम जाए के वो घटना के देखाब ये के प्रभु हमरे के प्रकट कई है। वो मान कुदा कुदी गलाए और मरियम, जोसेफ और काटूत में सुताल बालक छुआ के पालाए। वो के देखल पाचे वो मान ये बालक छुआ के बारे वो मान के जे जे बात कहल जाय रहे से के सुनालाए। चरवाहा मानक बात ऊपरे सब सुनाइया मान कौआई जात रहाए। मरियम ये सब बात के अपन दिल में जोगाई रखलाक और वो ये सब ऊपरे मनन चिंतन करत रहे। चरवाहा मन के जैसन बतल जाय रहे तैसने है वो मन सब कोनो देखलाई और सुनलाई, सेकर से वो मन ईश्वर के गुनाई और बड़ाई करते गुरलाई। प्रभु का सुसमाचार। ये क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संतमायर एसवीडी। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जेले के चरवाहा मन दूत मन के जरिए यीशु जन्म के बारे जे कोनो सुनलाए और बेतलेहम के गोहर करे जे कोनो देखलाए से के अपन भीतरे एकला नी रख के सब मन के सुना लाए, वह लेखे हमरे के हो करे चाहिए। छोटकर रूप में कहबो होले मुख्य विषय है कि यीशु मसीह के जन्म के चलते हमरे मन जे कोनो देखी और सुनी से के दूसरा मन के बताए। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, जन्म परब के बिहान के मिस्सा लगिन देवाल सुसमाचार पाठ में हमरे मन तीन प्रकार के आदमी मन के बारे सुने पावेल। पहला प्रकार है काई चरवाहा मन, दूसरा किस्म के रहे काई वो मन के बात सुनैया मन, और तीसरा व्यक्ति है काई आयो मरियम। सबसे पहले आहाई चरवाहा मन, जे मन के गेलक रति के मिस्सा में देवाल पाठ मुताबिक मुक्तिदाता यीशु प्रभु और मसीह के जन्म के खबर सबसे पहले देवाल जाय रहे। पालेस्टीन देश में चरवाहा मन गरीब, अनपढ़ और गंवार, अज्ञानी समझाल जात रहा है, कारण कि भेड़ी गोहड़ा के दूर दूर चरायक ले जे के चलते वो मन के मूसा नबी के नियम शास्त्र पढ़े लगिन मौका नहीं भेटत रहे। वो मन अशुद्ध और नीच आदमी गनल जात रहा है, कारण कि वो मन भेड़ी मन के पीछे पीछे बहरे बहरे रह के चलते यहूदी धर्म के विश्राम दिन जे सब्बत कहत रहा है, वो विश्राम दिन के खड़ा नियम मन के नहीं मानत रहा है। वो मन के मैला चाहे खेच खेचा समझाल जात रहे, कारण कि भेड़ी मन संगे लंबा समय रहे और नहायक लगिन पानी नहीं भेटाए के चलते वो मन कई दिन तक नहायक हो नहीं पारत रहा है। का ये बड़ा ताजुब के बात ना लगे जे ईश्वर ईसन रकम के आदमी मन जे मन के यहूदी समाज गरीब, अज्ञानी, तुच्छ और घिनघिना समझात रहे, वोकर बेटा के जन्म के संदेश सबसे पहले देवेक लायक समझ लाए और जेरूसलेम के धर्म पंडित और महापुरोहित मन के नहीं। यीशु ईसन प्रकार के आदमी मन लगिन हो जनई भाई और ईश्वर के दया और आशीष कृपा ई मन ऊपरे बरसल जाए, जे लेखे लूकास अपन अध्याय 2 वचन संख्या 14 में कहेल। होले हमरे ईसन रकम के गरीब, अनपढ़, गिरल पड़ल और अज्ञानी आदमी मन के बारे कहाँ सोची। वो मन संगे हमार कहाँ संबंध है, वो मन के ऊपर कोनो दया करिल की कौन काम के और व्यवहार से, कौन काम और व्यवहार से का हमरे बड़ बड़ मन के साथ एकला दोस्ती करके गरीब, अनपढ़ और गिरल पड़ल आदमी मन के तुच्छ करिल चाहे हिनमान करिल की। आज देवाल पाठ बतायल कि स्वर्गदूत के संदेश सुन के चरवाहा मन तीन प्रकार के, तीन रकम के प्रतिक्रिया प्रकट कर लाए। पहला, वो मन कुदा कुदी गलाए। वो घटना के देखे जेके प्रभु उमन के प्रकट कर रहा है। वचन संख्या 15 और 16 के अनुसार कुदा खुदी केर माने है के नया जन्मल मुक्तिदाता के देखे लगिन वो मन के जोश और उत्साह, और देखे के माने है के विश्वास कर आंख से देखे, चाहे ईश्वर मनुष्य बने के घटना के अनुभव करे। दूसरा उमन के प्रतिक्रिया रहे, उमन स्वर्गदूत से जे बात के सुन लाए, देख लाए और अनुभव कर लाए, से के अपन भीतरे एकला नहीं रख लाए, मगर दूसरा मन के हम बता लाए। वचन संख्या 15 और 17 के अनुसार चरवाहा मन के जोश और उत्साह के देखू, वो मन वो घटना के देखे लगिन कुदा कुदी गेलाइन तो गेलाइन। इकर माने उमन बालक यीशु के देखे के लिए कितना तरसत रहा है। वो मन ईश्वर के वचन ग्रहण कर लाए और उकर मुताबिक खुद जाई के बालक यीशु के मरियम और जोसेफ संगे विश्वास के आंख से देख लाए। अगर विश्वास नहीं रहता होले उमन का के देखता है, ये गरीब परिवार के जेकर रहे के लगिन घर ना के और सुते के लगिन जानवर मन के काठू तो छोड़ के दूसरा कोनो जगह ना के और ओढ़े में देख लगिन लुगा ना के उतने, मगर प्रभु के वचन जेके उमन स्वर्गदूत से सुन लाए, उकर ऊपर विश्वास करके ये गरीब लाचार बालक के रूप में ईश्वर के असीम प्यार के देख लाए। उमन देख लाए कि परमेश्वर मनवा मन के प्यार से माइत रहाए, सेकर से अपने के इतना चोट कंगाल और निसहाय बनाए रहाए। फिर उमन का के देखलाए, उमन देखलाए कि गोहर घरे एक परिवार आए, एक आयो, एक आबा और एक बालक छुआ, जे मन के राहेक लगिन घर न के और ओड़े पिंदेक लगिन लुगा न के। ये परिवार के सदस्य मन जियक और बचक लगिन बड़ा संघर्ष करा था। उतना लाचार, कंगाल, गरीब और बेसहारा परिस्थिति में हो वो मन कैसन एक दूसरा के प्यार, सहारा और सहयोग देवा था एक दूसरा के, और अपन छुआ के देखभाल और जतन इतना तकलीफ परिस्थिति में हो बढ़िया से करा था। इकरे चलते जन्म परब के एक परिवार के परब कहल जाए। आइज हमरे हो परिवार के माझे, आइज हमार हो परिवार के माझे यीशु जन्म ले गेन। आइज हमार परिवार के माझे यीशु जन्म ले गेन। अगर विश्वास आहे बोले पति पत्नी, आयो आबा, भाई बहन और भाई बहन के सच्चा प्यार में हमार परिवार के घटी टूटी में, मेहनत परिश्रम में, जीवन के चिंता में, हताश, निराशा, हैरान, तकलीफ, संघर्ष और तनाव में, टेंशन में हमरे यीशु के उपस्थिति के देखे पारिल। अगर हमारे परिवार में सच्चा प्रेम, सेवा भाव, त्याग के भावना, समझौता और आदान प्रदान के गुण ना के बोले यीशु के जन्म होए नहीं पारी। बुझ लेवाब छुआ मन के नया लुगा से ज्यादा भरपूर प्यार, सुरक्षा, देखभाल, जतन, मार्गदर्शन दरकार है। उमन लगिन समय देवे, समय के त्याग करे जन्म परब के सबसे मूल्यवान भेंट उपहार होए चाहिए। चरवाहा मन का के देखलाएं, वो मन काटुत में सुतल एक लाचार और असहाय चौवा के देखलाएं। इसन हालत में जन्मल छुआ ईश्वर के बेटा है कहीं कहीं के विश्वास लग तक। इकर से ईश्वर ये बात के जनवाए को जन की वो इसन रकम के परिवार और आदमी मन के पखिया आहाएं, वो मन के पक्ष ले गए होले हमरे के कर पखिया ही। जन्म परब के संदेश के हमरे मन हो बेसहारा मन के सहारा हो, आप निसहाय मन के सहायता कराब, कंगाल मन संगे ये हमार जीवन के बांटाब और वो मन के ईश्वर के प्रेम चिन्हाई देवाब। आज के सुसमाचार पाठ अनुसार जन्म परब गोटे मिशनरी परब है के, मिशनरी परब होए है के। चरवाहा मन लेके हमरे मन के प्रभु के बारे जे कोनो सुनी और अनुभव करे से के दूसरा मन के बताए चाहिए। चरवाहा मन सुन लाई जे सब आदमी मन लगे एक मुक्तिदाता प्रभु और ख्रिस्त जनम है। अध्याय 2 वचन संख्या 11 अनुसार। और उमन देखलन जे ईश्वर के बेसीमा प्यार और दया गरीब, लाचार और कंगाल मन ऊपरे बरसाल जाए। का हमरे मन हमार बोली बचन और काम से देखाइल कि यीशु सचमुच में हमार प्रभु, मालिक, गुरु और मुक्तिदाता है। कहीं हमार जीवन से, व्यवहार और काम से दूसरा मानी के जानिक परें कि आज हमरे के हों हमार ऊपरे बरसाल ईश्वर के महान दया और कृपा लगे ओकर गुनाइन और बड़ाई करे चाहिए और मुक्ति के संदेश शुभ मन ठिन प्रचार करे के मतलब बांधे चाहिए अपन व्यवहार से ज्यादा। आज के सुसमाचार बतायल कि चरवाहा मानक बात ऊपरे सब सुनाइया मन कौवाई जात रहा वचन संख्या 18 अनुसार। मगर ये सुनाइया मन का प्रतिक्रिया देखा लाई, चाहे चरवाहा मन के बात सुन के का कर लाई ओकर बारे कोनो लिखल ना के। शायद वो मन चुपे रह लाई और कोनो नहीं कर लाई। वो मन हमार माझे वचन के सुनैया आदमी मन के नमूना है काई, मगर वो मन के विश्वास छला ऊपर रहेल, कोनो जेर धरेक नहीं पहिरे। लूकास के अध्याय 8 वचन संख्या 13 में लिख है का हमरे मन हो वो मन लिखे चरनी ठिन ठड़ाई के खाली सिंगार पत्थर और जुलुब जुलुब बिजली बत्ती देख के मजा ले गिल, मगर यीशु जन्म के रहस्य हमार दिल के नी छुएल, हमरे के प्रभावित नहीं करेल। आखिरी में तीसरा दर्जा के आदमी आयो मरियम लिखे है खाए जेनियर आयो मरियम ईश्वर के असीम कृपा उपरे और ईसन अवस्था में ईश्वर आदमी बने के रहस्य उपरे मनन चिंतन करत रहा और ईश्वर के वचन के अपन दिल में जोगाई रखत रहा, वो वचन उपरे गहराई से सोच विचार करत रहा, वो है नियर आज हमरे के हो करे चाहिए। ईगो वचन संख्या 19 अध्याय 2 में लिखा है, तनिक सोचा हमर में ईश्वर कौन बेस चीज चाहे बात के देखलाएं, का योग्यता के पालाएं जे वो हमार ऊपरे इतना कृपा बरसालाएं और अपन बेटा के भेजलाएं। ओकर महान और असीम प्रेम के बदले हमरे ओके का देवे परब। आज ईश्वर के असीम कृपा हमार ऊपरे कैसन होला, वो हमरे मन के का लगिन चुनलाएं, जन्म परब से हमरे के का देवे खोजे। एक विश्वासी आदमी होए के चलते हमार जीवन के मतलब का है के ये सब बातों पर आयो मरियम लेके मानन चिंतन करे, गहराई से सोच विचार करे, प्रभु हमरे के बोला था। ईश्वर अपन असीम कृपा और प्यार के हमार ऊपर बरसा है। सेकर से मरियम लेके ईश्वर के असीम प्रेम और दया ऊपर चिंतन करके और चरवाहा मन लेके ईश्वर के महिमा और बड़ाई करते हुए खुशी रिजे घर गुरा आ शुभ मन के अपन प्यार और खुशी बैठ के परब मनाब। बिनती। हे बालक यीशु, रवरे के असीम प्रेम से मोर दिल के भर देऊ, उके पाई के मैं दूसरा मन के वहे प्रेम के बांटे परबो। आमेन।